दूरदर्शन म छत्तीसगढ़ी भाषा के नइ हे अलग चैनल। राज्यसभा म सांसद फूलो देवी नेताम उठाइस मामला। सांसद नेताम कहिस, छत्तीसगढ़ के पृथक राज्य बने हो चुके हे 20 बछर। ए दौरान छत्तीसगढ़ी भाषा के विकास ल लेके नइ उठाए गए हे कोनो ठोस कदम। हमर लैब योजना के तहत स्वास्थ्य विभाग जरूरतमंद के 90 ले जादा जांच के लाभ देहे के करे रहिस वादा। विभाग के तरफ ले 113 जांच के रखे गए रहिस लक्ष्य, लेकिन हमर लैब म अब तक आधा ले जादा जांच नइ हो पाए शुरू। पाटन म 20 अउ 21 फरवरी के होवइया मड़ई खेल के तियारी ल लेके छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के होइस बैठक, बनाए गइस रणनीति। खेल मड़ई म खेले जाही गिल्ली डंडा, भौरा, पिट्टुल अउ गेड़ी। एकर अलावा भिलाई म गोंडवाना कप के होही आयोजन। बंजर जमीन ऊपर उम्मीद के अंकुर। मनरेगा 34 एकड़ रकबा ल एक फसली ले दुई फसली खेत म बदलिस। पछली नाला ऊपर मनरेगा ले बने स्टॉप डैम ले नाला के दूनों पार के गांव देवगढ़ अउ जनुआ के 10 किसान मन के भूमि ऊपर होवत हे सिंचाई। किसान न्याय योजना के चौथा किस्त मिलही 31 मार्च ले पहिली। अरपा महोत्सव म सीएम बघेल करिस ऐलान। समस्त संवर्ग मन म पदोन्नति बर जारी करे गइस आदेश। हाईकोर्ट के आदेश के बाद जागिस शिक्षा विभाग। एसपी के डांस वीडियो होवत हे वायरल, हाथ म फरसा लेके झूमत रहिस एसपी साहब। दक्षिण बस्तर दंतेवाड़ा के एसपी डॉक्टर अभिषेक पल्लव भूमकाल दिवस म नक्सली मन के घर वापसी बर चलाए गए अभियान लोन वर्राटू के तहत आत्मसमर्पित नक्सली मन के संग खूब नाचत आइस नजर। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के आइस बड़का बयान, कहिस, तीसर ट्रायल होए के बाद ही भेजे जाही कोवैक्सीन, नइ लगही त खराब हो जाही टीका। सोशल मीडिया म होवत हे मारपीट के वीडियो वायरल। नवनिर्वाचित पखांजूर ब्लॉक अध्यक्ष पंकज शाह दिखत हे वीडियो म मारपीट करत। मोदी जिंदाबाद के नारा लगाए ले युवक के कांग्रेसी मन करिन पिटाई। कांकेर के आमाबेड़ा म मनाए गइस भूमकाल दिवस। ये अवसर म क्षेत्र के जम्मो गांव के गायता, पटेल, माझी अउ जनप्रतिनिधि मन रहिन उपस्थित। कार्यक्रम के शुभारंभ शहीद गुंडाधुर के छायाचित्र म फूल अउ चाउर चढ़ा के करे गइस पूजा। ये अवसर म समस्त ग्रामवासी मन रहिन उपस्थित। बलौदाबाजार जिला म खुलही कई संस्थान, कलेक्टर सुनील कुमार जैन ह दिहिस प्रेस वार्ता म जानकारी, जेमा कोचिंग सेंटर, लाइब्रेरी, कौशल विकास अउ प्रशिक्षण केंद्र ल खोले जाए के दिए गए हे मंजूरी। सोशल डिस्टेंसिंग के संग करे जाही क्लास। 50% व्यक्ति ल सम्मिलित होए के हे अनुमति। संग म संस्थान म सैनिटाइजर के नियमित रूप ले करे जाही उपयोग। बलौदाबाजार म अवैध प्लांटिंग करइया छह लोगन के ऊपर कलेक्टर के निर्देश म करे गइस कार्यवाही, जेमा अवैध रूप ले प्लांटिंग करे वाला जमीन म घेरा के करे गइस तोड़फोड़, जेमा रिसदा रोड, अब्दुल कलाम नगर समेत अवैध विकासकर्ता के जमीन म घेरा अउ नाली ल जेसीबी के माध्यम ले करे गए तोड़फोड़। कार्यवाही म तहसीलदार समेत विभागीय अधिकारी मन रहिस मौजूद। बेमेतरा जिला के प्रोफेसर कॉलोनी म सोना चांदी चमकाए के नाव म दू युवक मन शिक्षक के पत्नी ले करिस लाखों रुपया के ठगी। 5 लाख के कीमती 8 तोला सोना लेके होइस फरार। प्रदेश के मौसम म एक बार फेर बनत हे उतार चढ़ाव के स्थिति। मौसम वैज्ञानिक के अनुमान हे के अवइया दिन म तापमान म होही बढ़ोतरी। 5 दिन बाद बारिश होए के हे संभावना। बारिश होए के बाद फेर से बाढ़ सकत हे जाड़। राजधानी रायपुर म चोर मन के हौसला होइस बुलंद। बुधवार रात के एक परिवार अपन बेटी के शादी म रहिस व्यस्त। फर्नीचर शोरूम के गोडाउन म चोर मन नकदी समेत लाखों रुपया के जेवर कर दिहिन पार। वारदात ला अंजाम देहे बर चोर मन लगा दिहिन शोरूम म आगी। कीमती फर्नीचर होइस जल के खाक। शिक्षक फेडरेशन स्कूल म कृषि संकाय ला बढ़ावा देहे बर सरकार ला दिहिस सुझाव, कहिस एकर ले नक्सलवाद अउ पलायन के समस्या के होही समाधान। दुर्ग जिला के पुलिस करिस जियो खुलकर नशा मुक्ति अभियान के शुरुआत। नशा छोड़े लोगन मन ला करही प्रेरित। मुख्यमंत्री भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल अउ विशेष कर्तव्य स्थल अधिकारी आशीष वर्मा रहिन उपस्थित। लोगन मन बढ़ चढ़ के लिहिस हिस्सा। रायपुर जिला के आरंग वन विभाग के कार्रवाई, लकड़ी के अवैध परिवहन करत दू ट्रैक्टर पकड़ाइस। ग्राम मोखेतरा के खेत ले कउहा अउ दूसर वनोपज लकड़ी काट के अवैध रूप ले ले जावत रहिस अपन गांव। मनी लॉन्ड्रिंग के मामला म पूर्व आईएएस बाबूलाल अग्रवाल ल मिलिस हाईकोर्ट ले जमानत। एफआईआर के आधार म ईडी ह पीएमएलए के प्रावधान के तहत करे रहिस जांच शुरू। भाजपा के दिग्गज नेता राम प्रताप सिंह ला एयर एम्बुलेंस म लेके गुरुग्राम के मेदांता अस्पताल म कराए गए भर्ती। कोरोना संक्रमण सेती फेफड़ा ला पहुंचे हे नुकसान। कुछ दिन पहिली राम प्रताप सिंह पाए गए रहिस कोरोना संक्रमित। छत्तीसगढ़ म तैनात केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल के जवान अब मैदानी गोलाबारी अउ तोप के कर सकही अभ्यास। ए काम बर राज्य सरकार केंद्रीय बल ल दिही करीब 150 एकड़ जमीन। ए संबंध म राजपत्र म अधिसूचना घलो करे गए हे प्रकाशित। भिलाई नगर क्षेत्र के स्क्रैप व्यापारी ले 4 लाख रुपया ले जादा के होइस ठगी। पुलिस एफआईआर दर्ज करे म ही लगा दिस 7 महीना। चेक कंपनी के नाम नइ होए अउ साइन नइ होए ले चेक के हो गए बाउंस। दूसर चेक देहे बर कई महीना ले टालत रहिस आरोपी। एडवेंचर स्पोर्ट्स अउ टूरिज्म के बीच मैनपाट वादी मन म गूंजही कैलाश खेर के स्वर। सीएम बघेल 12 फरवरी के करही मैनपाट महोत्सव के शुभारंभ। पर्यटन ल बढ़ावा देहे बर रोपाखार जलाशय कना 3 दिन चलही महोत्सव। तकरीबन 10 महीना बाद पटरी म दौड़ही लोकल ट्रेन। स्पेशल बन के चलही लगभग 12 ट्रेन। बुकिंग सिस्टम बर जारी होइस सर्कुलर। कोरिया जिले के चिरमिरी म कई इलाका म जमीन धसके के मामला आवत हे आघू। कहूं मकान धसत हे त कहूं फटत हे जमीन। 50 ले जादा परिवार एसईसीएल ऊपर लापरवाही बरते के लगाइस आरोप। अंबिकापुर के पुहपुटरा गांव के भित्ति चित्रकला के चमक, कई देश म बिखरइया सोनाबाई के स्मृति म बने संग्रहालय के अब तक नइ हो पाए उद्घाटन। 2007 म सोनाबाई के निधन के बाद बेटा, बहू समेत गांव के तीन लोगन मन कला ल अब तक रखे हुए संभाल के। लोगन मन प्रशासन ऊपर लगाइन उपेक्षा के आरोप। छत्तीसगढ़ म स्कूल खोले बर शनिवार के लेहे जा सकत हे फैसला। मुख्यमंत्री बघेल के अध्यक्षता म होवइया कैबिनेट के बैठक म स्कूल खोले के प्रस्ताव ऊपर होही अहम चर्चा। विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत के तखतपुर दौरा। एती पीसीसी चीफ मरकाम तब करा कुनकुरी म कार्यकर्ता मन ले 2 दिवसीय दौरा म करही मुलाकात। ए दौरान कार्यकर्ता मन ले अभियान समेत अन्य विषय मन ला लेके कर सकत हे चर्चा। बिलासपुर के सरकंडा थाना इलाका म एनपीसीसी के रिटायर्ड अधिकारी ले 9 लाख के ठगी के होए हे वारदात। घटना म सबले चौंका देहे वाला बात हे के एनपीसीसी के रिटायर्ड अधिकारी दूसर शादी के चक्कर म ठगी के होए हे शिकार। मिक्सोपैथी के खिलाफ आईएमए के क्रमिक भूख हड़ताल हे जारी। होम्योपैथी, आयुर्वेदिक अउ यूनानी डॉक्टर मन के एलोपैथी म इलाज अउ ऑपरेशन के अनुमति देहे के विरोध म हड़ताल हे जारी। एमसीआई कहिस, नियम के खिलाफ जारी करे गए हे आदेश। राजधानी रायपुर म ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी ले होइस लाखों के धोखाधड़ी। फर्जी तरीका ले बेच दिस सरकारी जमीन। सरकारी जमीन ल अपन हक के भूमि बताके 23 लाख ले जादा करिस धोखाधड़ी। बलौदाबाजार के पलारी म पेड़ नहीं हम प्राण लगाबो कार्यक्रम म छत्तीसगढ़ के संचालक इंद्र कुमार वर्मा ह लोगन मन ल पेड़ लगाए के करिस अपील। कहिस, पेड़ लगाना हे अउ प्राण बचाना हे। मैं अपील करता हूँ कि पर्यावरण को संरक्षित करने के लिए हर तिहार, हर पर्व में एक पौधा लगाएं और पर्यावरण को बचाएं। कोरोना वैक्सीन के एक अउ बड़का खेप पहुंचही रायपुर। लगभग 2,23,000 कोरोना वैक्सीन के आही डोज। रायपुर एयरपोर्ट पहुंचे के बाद वैक्सीन के डोज ला पहुंचाए जाही स्टोरेज सेंटर तक। अब तक आ चुके हे चार लाट। डोंगरगढ़ म श्री कच्छ गुर्जर क्षत्रिय समाज के द्वारा करे गइस सम्मान समारोह के आयोजन। समारोह म जम्मो बड़का संस्था के पदाधिकारी अउ पत्रकार मन के करे गइस सम्मान। हर बछर सामाजिक, पारिवारिक अउ खेल के क्षेत्र म करे जाथे अलग-अलग तरह के आयोजन। राजनांदगांव जिला के ग्राम जंगलपुर म शहीद पूर्णानंद साहू के याद म महिला मन के द्वारा खेलकूद प्रतियोगिता के करे गइस आयोजन, जेकर समापन म पूर्व सांसद अभिषेक सिंह, जिला भाजपा अध्यक्ष मधुसूदन यादव अउ पहुंचिस महामंत्री दिनेश गांधी। ये दौरान अतिथि मन विजेता ला करिस पुरस्कार वितरित। अगला सत्र ले अंग्रेजी माध्यम के स्कूल मन म शिक्षण कार्य ल शुरू करे के तियारी म हे सरकार। सीएम भूपेश बघेल प्राचार्य मन ले करही चर्चा। राजनांदगांव जिला म भाजपा अउ जिला के जम्मो मंडल म मनाए गइस पंडित दीनदयाल उपाध्याय जी के पुण्यतिथि। अवसर म जिला द्वारा डॉक्टर रमन सिंह के उपस्थिति म पंडित दीनदयाल जी ल श्रद्धा सुमन अर्पित करके करे गइस याद। ओकर अलावा खैरागढ़, डोंगरगढ़ कई जगह के करे गइस आयोजन। पांडादाह मंडल म जिला पंचायत सभापति घम्मन साहू, बिसेसर साहू के संग जम्मो कार्यकर्ता मन रहिन उपस्थित। मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।